नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। धनेश अउ सतीश जैन के ये वीडियो सोशल मीडिया म बिल्कुल तहलका मचात हे। ये वीडियो ल देखे के बाद लोगन मन के मन म एक बात खटक गे हे कि का सतीश जैन अउ धनेश के जोड़ी जोन हे आने वाला पिक्चर म नजर आही। फिलहाल बात करबो ओखर से पहले जोन हे आप ये छोटे से क्लिप देखो, जोन धनेश अउ सतीश जैन के शॉर्ट वीडियो हम सब्बो झन ला हंसावत हे, गुदगुदावत हे। का कुछ कहाथे बात करबो, ओखर से पहले आप मन ये छोटे से क्लिप देखो। ये साला फेर मर गे रे। ए, गाड़ी पंचर हे का, काका? हाँ यार राजन, वो बेटी तीरन मिलहूँ कहिके जात रहेंव, ये सारे गाड़ी पदो दिस यार। जोहार ले, जोहार ले, जोहार ले, जोहार ले। का होगे पद्मनी? कुछ नहीं। ए, पापा, खुशखबरी हे। सिरतोन म संगवारी हो, ये छोटे से क्लिप जोन हे हम सब्बो झन ला हंसात हे, गुदगुदात हे, वो एक बहुत बढ़िया सुग्घर बात घलो बतावत हे। बात ये हे कि अब लोगन मन यही कहत हे, का झन भूलो माँ बाप पार्ट 2 में जोन हे अगला हीरो धनेश साहू नजर आ सकथे। काबर सतीश जैन ला जोन हे अभी हीरो के तलाश हे। अउ कहानी जोन हे आप ला बता दो कि कहानी लगभग तैयार हो गे अउ सतीश जैन हमेशा यही बात ला बोलथे कि फिल्म के जोन कहानी हे, कहानी तैयार होए के बाद जोन हे मैं हीरो के तलाश करथों। अब लगत हे कि कहानी जो हे बिल्कुल तैयार हो गे। अब जोन हे हीरो के तलाश हे, वो हीरो के तलाश भी जो हे लगभग खतम हो गे। धनेश साहू लगत हे कि सतीश जैन के संग नजर आही ओकर आने वाला पिक्चर झन भूलो माँ बाप पार्ट 2 ला। अगर ये बात अगर सच होथे, सिरतोन म संगवारी हो, अगर ये बात सच हो जाथे तो धनेश के एक नवा रूप, एक नवा अवतार हम सब झन ला देखे बर मिलही जो आही। फिलहाल ये संभावित हे, कोन हीरो हीरोइन आही ये तो अभी पता नहीं चल पाए, लेकिन लोगन मन यही कहत हे कि ये जोड़ी जोन हे फिल्म म नजर आही। आराधना साहू भी ये पिक्चर म नजर आ सकथे। अगर धनेश साहू ये फिल्म म नजर आही तो आराधना साहू के आना भी तय हे। तो एक सुग्घर से जोड़ी जोन हे हम सब्बो झन ला झन भूलो माँ बाप पार्ट 2 म देखे बर मिलही। अउ सिरतोन म मोला तो यही लगत हे कि धनेश साहू जोन हे झन भूलो माँ बाप पार्ट 2 म नजर आही, ओकर संग संग जोन हे आराधना साहू घलोक नजर आही। काबर ये जोड़ी जोन हे लगातार ये फिल्म करत हे अउ ये जोड़ी जोन हे छत्तीसगढ़ के जम्मो लोगन मन के फेवरेट बन गे हे अउ लगातार हिट देवत हे, चाहे गाना बोलो चाहे फिल्म बोलो, लगातार ये जोड़ी जोन हे कमाल धमाल मचावत हे। अवइया पिक्चर झन भूलो माँ बाप पार्ट 2 म ये जोड़ी नजर आ सकथे। फिलहाल यहाँ एक हीरो हीरोइन के बात करेन अउ दूसरा हीरो हीरोइन कोन होही ये भी अभी सस्पेंस बने हवय। अउ मोला तो यही लगत हे कि दीपक साहू जोन हे पिक्चर म नजर आही। सतीश जैन के फेवरेट हीरो जोन हे दीपक साहू हे अउ दीपक साहू के लगत हे बिल्कुल तय हे। तो दूसरा हीरोइन होही ये बात के अभी पता नहीं चल पाए हे। बहुत जल्दी हमन जोन हे एकर बारे में पता कर, बहुत जल्दी ये बात के खुलासा हो जाही कि झन भूलो माँ बाप पार्ट 2 म कोन कोन हीरो हीरोइन नजर आही। फिलहाल अभी बर अतने संगवारी हो, ये सुग्घर से जानकारी आप सब झन ला देना रहिसे, तो अभी बर अतनेच। मिलथों नवा वीडियो के संग अउ नवा पिक्चर के अपडेट आप सब झन ला देवत रहिबो। तो अभी बर अतनेच, मोला दो विदा, जय जोहार, जय छत्तीसगढ़।